जय सतनाम संगवारी हो, लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? मैं भी बने हों संगवारी हो। आज थोड़ा ठीक लगिस हे संगवारी हो, हमर मन के एकदम तबीयत खराब रहिस हे। त संगवारी हो, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दू संगवारी हो। अब आज एकदम बारिश होवत हे, सुबह से एकदम बारिश होत रहिस संगवारी हो। अब अभी बजत हे 1, त मैं आज बहुत दिन बाद ब्लॉग चालू करत हूँ संगवारी हो। 1 बजत हे अभी। अब ये दे लिसा कैसे बैठ के खेलत देख सकत हव, अउ ओती भूरू भी बैठे हे। अब अब्बड़ बारिश होहे संगवारी हो। ये दे माँ हे, हमर माँ ह कपड़ा मन ला कांच के सुखो हे बिचारी ह। हमर मन के तबीयत खराब हे त माँ हे संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। ए दे मोर बेटी ह कैसे खेलत। लिसु एती देख तो, ए लिसु, लिसु। अब एती भूरू बैठे हे, बहुत दिन हो गए काम में नहीं जात संगवारी हो, वो भी ह एकदम तबीयत खराब हे ओकरो। त अब आज पानी गिरत रिस त नहीं गे हे, करजत वरजत हे कि नहीं गे हे, अउ भीगहूँ तहन अउ तबीयत खराब हो जाही करके। अउ घाम करत हे कक्कन अभिन, पर अब्बड़ गरमत हे, घाम हे तभो ले अब्बड़ गरमत हे। 5:30 बजे उठे रहे हम, भात रांधे थे। तहन मैं किथों घर काले लाइट बंद गिरी। तहन मैं किथों भाई के नहीं जाऊँ 8-10 बजे। ओती ह मोर माँ भात खात हे संगवारी हो, ओदे दिखत कैसे नहीं हे जी, दिखिस हे दे। हनी भी हवे घर में, टीवी देखत, हनी ह मोबाइल ला देखत संगवारी हो। अभी सबके तबीयत खराब हे हमर घर त। ए लिसा ह गोटी माटी में खेलत हे, अभी ठीक नहीं होय तभो ला। अउ ओती भूरू ह धूप लगत कि छत्ता ओढ़ के बैठे हे ओदे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। देखो संगवारी हो, बनेच ठीक नहीं होहे, तिहां ले पानी खेले बर एकदम हुसियारिन बन गे। एती देख तो लिसा, एती देख, हे देख, देखो एकर बदमाशी ला, लिसा के एकदम खेलत हे पानी ले एकदम हेच बिचारी ह। ए मोर माँ भात खात संगवारी हो, बिचारी ह। एती हनी ह कार्टून देखत, हनी घलोक तबीयत ठीक नहीं हे, एदे सो के कार्टून देखत हे अहू ह। खांसी मन माड़े नहीं हे अभी भी ढंग से। त संगवारी हो, ब्लाउज सिलहूँ कहात हूँ संगवारी हो। आज एक ठो बचे छे वाले ला सिल देत हूँ संगवारी हो। आवाज कैसे आवत होही, एकदम गला बस आ गे हेवे, सर्दी खांसी के मारे एकदम अकरहा लगत हे। अच्छा से ठीक भी नहीं होहे संगवारी हो, सिर में अभी भी दर्द हवे थोड़ा थोड़ा। त चलो संगवारी हो, ब्लाउज सिलहूँ कहात हूँ, ब्लाउज व्लाउज सिलहूँ अभी। ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। एदे संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। एदे वाले सिलहूँ संगवारी हो, एदे काट के रखे हूँ, एदे बड़ दिन के कटा हे, ओह सिलाए नहीं हे अभी, सिलहूँ। ती बैठे हे डोकरा बाबा हा। एदे, एदे संगवारी हो, ब्लाउज सिलत हूँ, देख सकत हव। एदे ब्लाउज मन पूरा सिल डरे हूँ, जोड़ डरे हूँ। एदे अब जोड़े बस के बचे हवे। अब एती बैठे हे काकी हा अउ माँ हा, देखत हो मन हा सिलत हूँ तेला। पाइपिंग लगात हूँ संगवारी हो, एदे अभी पाइपिंग करत हूँ। हाँ। त संगवारी हो, एदे पाइपिंग कर डरेंव संगवारी हो। एदे सामने साइड बस ला करे हंव, एदे पीछे साइड ला पलटाए वाले सिले रहेंव, पाइपिंग करे के जरूरत नहीं है। अउ अभी लगात हंव अस्तीन, अउ मैं अइसने लगात हंव अस्तीन ला, पूरा सिल के नहीं लगांव, राउंडिंग वाले सिल के लगात हंव, त बिगड़ जाथे। अइसे जोड़ के लगात हंव संगवारी हो। त चलो अस्तीन लगा के मिलत हंव आप मन से। संगवारी हो, एदे अस्तीन लग गे संगवारी हो, देख सकत हव, एदे अस्तीन ला लगा डरेंव, एदे अहू साइड के लग गे, एदे अइसे वाले लगात हंव मैं ह अस्तीन ला। अब जोड़हूँ संगवारी हो अइसे करके, एदे अइसे जोड़हूँ, जोड़े के बाद दिखाहूँ आप मन ला। अभी ना मोबाइल पकड़इया नहीं रहा त काट काट के बनात हंव संगवारी हो। त संगवारी हो, ए दे बैठे हन संगवारी हो, माँ ह खाना बनात हे बेचारी ह। हमन बैठे हन, ए दे मोर बेटी भी बैठे हे, ओमन मोबाइल में कार्टून देखत हे, गाना देखत हे। अउ एती लिसा ह बैठे हे, रोवत हे, अभी इंजेक्शन लगवा के लाए हंव संगवारी हो। मोर बेटी के तबियत अभी भी ठीक नहीं होहे बेचारी के, ए दे रोवत देखो। अउ ए बैठे हंव महूँ ह, अच्छा नहीं लगत हे, अभी तबियत उबियत खराब रहिस हे, त कुछ काम वाम करे के मन नहीं लगत हे। माँ ओती खाना बनात हे संगवारी हो, बेचारी मोर माँ हे, तब से कुछ काम नहीं करत हंव मैं ह। माँ करत हे सब काम कौड़ी मन ला। आलू साग रांधे के हम, त आलू साग रांधा संगवारी हो। आज थोड़ा मन में फीलिंग जगिस हे खाना खाए के, अभी एको दिन खाए बर मन नहीं लगत रहिस हे। आज थोड़ा खाए के मन लगत हे भात। रोटी खवाई में कंझट लगत रहिस मोला, अब्बड़ कंझट लगथे रोटी खवाई में। आज भात खाहूँ केहेंव त माँ भात रांधत हे आज। भात खाहूँ आज आलू सब्जी में, रसा वाले में। जर बुखार ला उठे हन ते अच्छा नहीं लगत हे। ओती बेचारी माँ ह खाना बनात हे। त संगवारी हो, ए दे बन गे आलू सब्जी बनाए हे माँ ह। ए दे देखात हंव आप मन ला, अब्बड़ सुंदर दिखत हे। ए दे इसने वाले बनाबे केहे हंव, माँ बेचारी इसने वाले बनाए हे। मोला इसने वाले खाए के मन लगत रहिस हे संगवारी हो, एकदम रसा वाले। आज भात खाए के मन लगिस हे थोड़ा, एक हफ्ता बाद आज। त चलो संगवारी हो, हमन खाना वाना खाबो। त आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन, कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। त अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। अउ संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो। आप मन नहीं करत हो, न देखत भी नहीं हो संगवारी हो।